रायपुर पश्चिम विधायक विकास उपाध्याय ह भगवान श्री विष्णु जी के छठवां अवतार परशुराम जन्मोत्सव के शुभ अवसर म प्रदेशवासी मन ला दीन शुभकामना। संसदीय सचिव अउ विधायक विकास उपाध्याय ह छत्तीसगढ़ के प्रदेशवासी मन ला शस्त्र विद्या के गुरु अउ भगवान श्री विष्णु जी के छठवां अवतार परशुराम जी के जन्मोत्सव के शुभकामना दीन अउ कहिन कि भगवान परशुराम के जिक्र रामायण, महाभारत अउ कल्कि पुराण म घलो करे गे हे। भगवान परशुराम पराक्रम के प्रतीक माने जाथे अउ अन्याय के विरोध अउ मानव हित बर करे गे ओखर काम के लिए ओला नमन करे जाथे। विधायक विकास उपाध्याय ह बतइन कि भगवान परशुराम ह ब्राह्मण अउ ऋषि मुनि मन के ऊपर होने वाला अत्याचार के अंत ला करे रिहिन। इही दिन हमला भगवान परशुराम के साथ विष्णु जी के कृपा भी प्राप्त होथे। विधायक विकास उपाध्याय के द्वारा अपन विधानसभा के कोटा क्षेत्र म भव्य परशुराम जी के मंदिर के जीर्णोद्धार के काम करे जावत हे, जेमा भगवान विष्णु के अवतार के रूप में दिखत हे भगवान परशुराम ह। अपन माता के शीश काटे के बाद अपन पिता से बात करत हुए परशुराम के दर्शन होथे। इहें गंगा पुत्र भीष्म ला अस्त्र शस्त्र के शिक्षा देवत हुए दिखाई देथे। इहें परशुराम ला सहस्त्रार्जुन अउ अन्य शत्रु मन के साथ युद्ध करत हुए भी दर्शाए गे हे। इहें राम ह शिव के धनुष ला तोरिन, तो परशुराम ह वहां पहुंच के अपन धनुष ओला सौंपिन। एखरो वर्णन हे। ए प्रकार से भगवान परशुराम के जन्म से लेके ओखर जीवन के जम्मो महत्वपूर्ण घटना मन ला ए मंदिर म दर्शाए गे हे। लगभग 30 फीट दीवार म बने चित्र म अभी कुछ काम बाकी हे। काम पूरा होए के बाद एखर भव्य लोकार्पण के तैयारी विकास उपाध्याय के द्वारा करे जावत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।